अरे धन खातिर कितना लोग बाबी ए बाबू सीखो धन खातिर ए बाबू सीखल कर लक्ष्मण जी अगर देवर बनी तो लक्ष्मण जैसा बनी। लक्ष्मण जी कह के भैया वो भौजाई महतारी पर होली हम सीता जी के भौजाई ना माई जानत रहनी है। अभी ले अपना माई के हम गोर देख ले बनी मुंह नहीं देख ले और देवर बने के बा तो लक्ष्मण ऐसा देवर बन भाभिया के नेवर बन लक्ष्मण ऐसा देवर बन अरे भाभिया के नेवर बन हेलो लक्ष्मण ऐसा देवर बन भाभिया के नेवर बन तो लक्ष्मण ऐसा देवर बन भाभिया के नेवर लक्ष्मण ऐसा देवर बन अरे भाभिया के नेवर बन माई माई कही के जीवन बीतल माई माई कही के जीवन बीतल ए बाबू सीखल कर अरे माई माई कही के जीवन बीतल ए बाबू सीखल कर बढ़िया बढ़िया ये बढ़िया है धरी कम से कम एक बिताला चाहिए बड़ी बीमारी होता। हाँ रोबो ठीक बनी एक बिताला चाहिए माई माई कही के जीवन बीतल अब सीखल कर हाँ बाकी रही हमरा के बढ़ा के बा माई माई कही के जीवन बीतल ए बाबू सीखल कर इतना ना अगर धावन बने के बा लक्ष्मण ऐसन हनुमत ऐसन धावन बन अरे मत बबुआ रावण बन ड्राइवर साहब हंसत नहीं हमारा लाज लगता जानन का है हमने को उम्र अब 60 घिंचता शुगर के बीमारी बा कले हाँ ठीक है कहतनी ठीक कहतनी शुगर के बीमारी बा इतना चोट करता शुगर के बीमारी बा लेकिन उतना होत नहीं खे तो हनुमत ऐसा धावन बन अरे मत बबुआ रावण बन हनुमत ऐसा धावन बन मत बबुआ रावण बन हनुमत ऐसा धावन बन मत बबुआ रावण बन कृपया दूरी बनाए रखे बीच में मजबूरी है बीच में लंगा तार है लांगा तार बारूरा बहिना के संगे ना मजाक करी तो हनुमत ऐसा धावन बन मत बबुआ रावण बन अरे हनुमत ऐसा धावन बन मत बबुआ रावण बन कही बाबा जी के बतिया परिखल मनोज बाबा जी के बतिया परिखल ए बाबू सीखल कर अरे बाबा जी के बतिया परिखल ए बाबू सीखल कर
चली ये नु बाउर लागता बहुत बहुत पुरस्कार बढ़िया ही हमनियो के खाली तनी भगवान शुभकामना। हाँ हाँ बड़ी बारिश भइल हमनी के झिसियो ना पड़ल बे जी ए जी झीसी है ना झीसियो परवा दी एने पानी दे देनी रे झीसियो ने के पड़ल तो चली तनी आ जाई अब तनी आ जाई कहां बा हमार अरुण भाई भाई तहां बा हां लेकिन चली तनी है लइका लो बालो यही लोग खतनी आई बिया हां सही बात बा।